साहित्यकार मन के गढ़ कहे जाए वाला जांजगीर के कोटमी सोनार म शिक्षक दिवस के अवसर म राज्य स्तरीय कवि सम्मेलन के आयोजन करे गइस। कार्यक्रम म प्रदेश भर के ख्याति प्राप्त कवि मन अपन प्रस्तुति दिस। आयोजित कार्यक्रम म छत्तीसगढ़ के रसखान कहे जाए वाले प्रसिद्ध कवि मीर अली मीर शामिल होके कविता पाठ करे। आयोजित कवि सम्मेलन म कवि अपन कविता ले हर प्रकार के कविता के पाठ करिन, जेमा हास्य, वीर रस, श्रृंगार आदि जम्मो प्रकार के कविता पाठ शामिल करे गइस। शिक्षक दिवस के अवसर म आयोजित कवि सम्मेलन म कोटमी सोनार निवासी प्रधान पाठक दशरथ मतवाले के सेवानिवृत्ति म सम्मान घलो करे गइस। कार्यक्रम म आम जनता बढ़ चढ़ के भाग लिहिस अउ देर रतिहा तक कार्यक्रम स्थल म लोगन के हुजूम लगे रहिस। ला देखो, पूरा संस्कार ला देखो। जैसे हमर छत्तीसगढ़ के किसान के संबंध ब्रह्मांड से हे। अब सोचो, पूरा देश दुनिया के बाहर भी जब छत्तीसगढ़ के विषय मिलथे कि सुकुवा सुत निंधा राहय जागय तोर सेती, नांगर लहुट गे कुटेला मारय तोर चेती। अउ हरिया धर ले पंड़की बइला नांगर के जोतइया, ओगरे पछीना ला रपोट लेतेंव तोर, बासी बोरे पसिया ला सपोट लेतेंव तोर। अउ पेजहारिन का कहिथे कि बड़ ममहाथे कहिथे पेज के ननैया, बड़ ममहाथे कहिथे पेज के ननैया, ओलहा नांगर ला थोकिन जोत लेतेंव तोर, बासी बोरे पसिया ला सपोट लेतेंव तोर। विषय के चयन करके अपन रचना में प्रस्तुतिकरण ला सुधारें, ताकि पब्लिक जब ओकर कविता सुने तो ओला दृश्य दिखे कि हमर छत्तीसगढ़ के संस्कार और संस्कृति के दृश्य कविता के माध्यम से विषय के चयन करके परोसे के काम हमन ला, नौजवान मन ला करना। कार्यक्रम ये तो बहुत पुराना परंपरा रहे है हमर यहाँ। साहित्यकार के रूप में श्यामलाल चतुर्वेदी जी, प्रखर साहित्यकार, राजभाषा आयोग के अध्यक्ष जी मन के चलते यहाँ साहित्य जगत बहुत अच्छा फलत फूलत है समझा। बाद में परंपरा ला जीवित करे बर ठाकुर सुखसागर सिंह के बहुत अकन कृति आइस। आदरणीय सोनी जी, बसंत सोनी जी, जिमन हमेशा प्रेरित करत रहिन हे, उत्साहित करत रहिन हे। इस तरह से कोटमी सोनार हमेशा कोई ना कोई विषय में अपन आते रहे। आज जो साहित्य के ढंग से अपन साहित्य कवि सम्मेलन करवाएन, ओकर मूल उद्देश्य जैसे आदरणीय दशरथ मतवाले जी रिटायर होइन हे और वरिष्ठ साहित्यकार ठाकुर सुखसागर सिंह बड़े भैया, उनकर सम्मान समारोह के उपलक्ष्य में राज्य स्तरीय कवि सम्मेलन के आयोजन। एमा 15-16 झन कवि मन भाग लेन हे, जेमा के मुख्य रूप में आदरणीय मीर अली मीर जी रहिन हे, जांजगीर से सुरेश पैगवार, ईश्वरी यादव जी। कवि सम्मेलन वास्तव म जागृति पर कराए जाथे। अतेक कार्यक्रम होथे हमर छत्तीसगढ़ म, लेकिन कवि सम्मेलन ही अइसना कार्यक्रम हे जेमा जागृति आ सकथे। लोगन म जागृति अगर कोई कार्यक्रम ला सकथे, तो वो हर कवि सम्मेलन आय। और आज ये अपन कोतमी, हाँ, और ये कोतमी सोनार म हमर छत्तीसगढ़ के जन कवि, जेला छत्तीसगढ़ के रसखान कहे जाथे, आज हमर सौभाग्य हे कि हमर बीच म मीर अली मीर रहिन और विजय राठौर जी, जेला देश भर म सजल सर्जक के रूप म, सजल